ऑटिज्म स्पेक्ट्रम डिसऑर्डर ASD एगो अईसन स्थिति ह जवन की लोग के दिमाग के विकास के प्रभावित करेला। ई हालत बचपन से शुरू होखेला अवुरी आदमी जीवन भर एकरा से जूझत रहेला। ऑटिज्म स्पेक्ट्रम डिसऑर्डर के असर लोग के संगे बातचीत, संवाद अवुरी सीखला के तरीका प पड़ेला। ASD अलग अलग लोग के अलग अलग तरीका से प्रभावित करेला, ऐसे एकरा के स्पेक्ट्रम के नाम से जानल जाला। ASD के कुछ लोग के दूसरा से बात करे में, चाहे एक दूसरा के आँख में देखे में परेशानी हो सकेला कि ओह लोग के रुचि बहुते अलग होखे आउ कुछ खास बात बेर बेर दोहरावे, जैसे कि उ लोग बहुते समय चीजन के इंतजाम करे भा एके शब्द के बार बार दोहरावे में बितावेला। कबोक बो त लागेला कि उ लोग अपना दुनिया में बाड़े। ASD के कुछ आम लक्षण बाड़े: सामाजिक बातचीत आ संवाद में दिक्कत, आँख में आँख डाल के बात करे में दिक्कत, 9 महीना के उम्र में भी आपन नाम सुनला पर जवाब ना देवे के, 9 महीना के उम्र में भी खुशी, उदासी, गुस्सा चाहे आश्चर्य के एक्सप्रेशंस देखावे में असक्षम, 12 महीना के उम्र तक कवनो इशारा ना कैल, जैसे कि बाय कहे खातिर हाथ ना हिलावल, 18 महीना के उम्र में भी कवनो रोचक चीज के और इशारा ना कैल, 48 महीना 4 साल के उम्र में भी खेल खेल में टीचर भा सुपरहीरो के नाटक ना कैल, 60 महीना 5 साल के उम्र में भी गाना, नाचना ना अभिनय ना कैल, प्रतिबंधित भा दोहरावे वाला व्यवहार, जैसे कि खिलौना भा दूसरा चीज के लाइन में व्यवस्थित कैल में परेशान होखल, शब्द भा वाक्य के बार बार दोहरावल, हर बेर एके तरह से खिलौना से खेलल, छोट छोट बदलाव से परेशान होखल, हाथा देह हिलावल भा गोल गोल घूमल, चीजन के आवाज, गंध, स्वाद महसूस भा रूप पर अलग अलग प्रतिक्रिया देहल, औरी लक्षण जैसे कि भाषा कौशल के विकास में देरी, मूवमेंट स्किल्स के विकास में देरी, संज्ञानात्मक या सीखने के कौशल के विकास में देरी, अति सक्रिय, आवेगपूर्ण आ लापरवाह व्यवहार, मिर्गी भा दौरा पड़ला, खानपान आ सुते के असामान्य आदत, पाचन संबंधी समस्या जैसे कि कब्ज, असामान्य मनोदशा भा भावनात्मक प्रतिक्रिया, चिंता, तनाव भा बेसी चिंता के भाव, पूरा तरह से निडर भा बेहद डर महसूस होखे। एह लक्षणन के सही समय पर समझल बहुत जरूरी बा ताकि हमनी के सही समय पर एकरा से पीड़ित लोग के भलाई खातिर सही कदम उठा सकीले। ASD के निदान आ इलाज के बारे में जाने खातिर हमनी के अगला वीडियो देखी।